सेवालाल। सवार 2 तारीखेन नवरात्र दसरार शुभ मुहूर्ते पर सारी महाराष्ट्र माई बंजारा समाजेरे आरक्षणेर मुद्दा लेताणी आपण हर जिल्हा जिल्हा माई घणो मोठो संघटना हेताणी वतारे छा। वो सारू आज शेवटेर पोरादेवी पवित्र स्थाने पर से मार ऑल बंजारा समाजेर से कर्मचारी, से संघटना, से डॉक्टर, इंजीनियर, वकील, से जतराई काही हमार गोर भाई छ, तम दसरारे शुभ मुहूर्ते पर पोरादेवीन आताणी आपण आंगे जे दिशा छ, ओर विचार करे सारू आपण सेवेन उपस्थित रेणो। संपूर्ण सकल बंजारा समाजेन पोहरादेवी गडेती सेन आवाहन करूचू। धर्मगुरु कबीरदास महाराज देवस्थान पोहरादेवी आवाहन करूचू क जे अब आरक्षणेबाबत जे आपण बंजारा समाजेरो पूर्ण महाराष्ट्र भरेम जे जन आंदोलन चालरो छ, तो ई जन आंदोलन एक दिशा ठरायरो पोहरादेवी गडेर संपूर्ण धर्मगुरु सुनीलजी महाराज, धर्मगुरु जितेंद्रजी महाराज, धर्मगुरु बाबूसिंगजी महाराज, धर्मगुरु यशवंतजी महाराज, धर्मगुरु रायसिंगजी महाराज, आपणेन दिशा ठरायेर छ। का कतो अब हम देखरे छा मराठवाडाम जाताणीन हम तो स्वतः से हजर छा, कती सुनील महाराज छ, कती जितेंद्र महाराज छ, कती बाबूसिंग महाराज छ, कती रायसिंग महाराज छ। तो हमेन जरा एमाई गडबड दिकारी छ, काही संघटना जे काही मंडळी छ, तो ये मंडळी जरा ये कार्यक्रमेम गडबड कररी छ, तो येरे सारू पोहरागडेन आपण दसरा मेळावा 2 तारीखेन ठरा मेले छा, तो वरे सारू संपूर्ण संघटनार अध्यक्ष, पदाधिकारी आणि आपण बंजारा समाजेर जे आजी माजी आमदार छ, खासदार छ, काही आपण मंत्री छ, तो सेन वेळेमेती वेळ काढताणीन दिशा ठराय सारू पोहरागडेम 2 तारीखेन आपणेन सेन आयेर छ। आणि आतेती जे संदेश जाय देशेम, महाराष्ट्रेमच कोनी तो पूर्ण देशेम आतेती संदेश देर छ, दिशा ठरायेर छ, वरे सारू आपण से आत आणो, आस मार सेन आव्हान छ आणि नम्र विनंती छ। सेन मारो जय सेवालाल।